आप मन? घर में। मतलब, वहीं च रहिथंव, लेकिन अभी वहाँ का रहिथंव दोंदे खुर्द में। अच्छा। हाँ, वो अपन कक्षा में टॉप कर रहे हूँ। अच्छा। गलती से। गलती से। हो जाथे कभी। वो हा सियान होथे ना, मैं भी लइका। अच्छा। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हवे आप मन के अपन यूट्यूब चैनल प्रीति ब्लॉग्स में। तो संगवारी हो, आज मैं पहुंच चुके हवं निकेश भैया के पास में। तो आवा हमन अभी गोठाए के हमन प्रयास करथन और भैया तो कोनो परिचय के कोनो मोहताज नहीं है संगवारी। तो सबसे पहले तो आप मन के स्वागत हवे भैया हमारे यूट्यूब चैनल में। धन्यवाद दीदी, आप मतलब बहुत बहुत आभार कि मोला अपन चैनल में लाए के सौभाग्य मतलब दे हो और सब संगवारी मन ला भी पाँव परत हंव, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो भैया आप मन अपन परिचय देते हो, काबर कि संगवारी मन तो आप मन के मेन परिचय ला तो जानथे निकेश भैया हरे, जैसे कि रियल नाम भी बताते हो और रहता हो कहाँ, वो ला बताते हो, पूरा परिचय देते हो आप। तो संगवारी हो, मोर नाम हवय, वैसे तो नितेश कॉमेडियन ही नाम हवय, मैं बचपन से रखे रहे खुद। और मैं रहने वाला हरव बेमेतरा जिला में, नाथघाट संबलपुर करके एक छोटे से गांव है। और गांव के नाम ला बताहूँ तो नहीं जानहू, वो घोरहा करके हवय एक गांव। अच्छा। हाँ। तो अभी रहना कहाँ होथे आप मन के? घर में। मतलब वहीं च रहिथंव, लेकिन अभी वहाँ का रहिथंव दोंदे खुर्द में। अच्छा। हाँ। आप मन के पढ़ाई वगैरह का हवे, बताते हो आप? मैं 12वीं पढ़े हंव, 12वीं तक के, ओकर बाद कोरोना काल लगिस हवय, अउ अपन कक्षा में टॉप कर रहे हूँ। अच्छा। गलती से। गलती से। हो जाथे कभी। हो जाथे। हाँ, हाँ। देखा, निकेश भैया ल छोड़ के अमलेश भैया ल 12वीं टॉपर बने कहात हवे ओकर ससुर ह, तो ही बन जाना रहिस ना। वो हा सियान होथे ना, मैं भी लइका। अच्छा, ठीक। बाद में महूँ बनहूँ। हाँ, हाँ। अभी आने वाला वो फिल्म मन में, मतलब कि पार्ट 2 में इधर ही आपे मन बन। नहीं, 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 ऐसे बात नहीं है, मस्ती करत हूँ। अमलेश भैया नहीं, मतलब अउ कोनो अदर प्रोजेक्ट में कहत हूँ। अच्छा, तो आप मन के जो कॉमेडी हवे वो बहुत ज्यादा वायरल होथे यूट्यूब चैनल, फेसबुक में, इंस्टाग्राम में, तो ओकर कारण से बताते हो आप मन? सब, मतलब सब चीज़ के एक राज हवे, मेहनत। मैं हा आप मन ल बता देता हूँ कि मैं हा शूटिंग के दौरान ना बहुत बार ले तीन टाँका, ये अभी एक गंजा देखत हो ना, तो मैं एला पेट्रोल डाल के जला दे रहे हूँ। तो मेहनत करबे तो कहीं ना कहीं ओकर फल मिलथे, वो कभू व्यर्थ नहीं जाए। तो सबसे मेन वजह है मेहनत। तो आप मन जब शूटिंग करते तो पूरा जो भी आप मन जो आग वगैरह जो जले रहिथे या गड्ढा में गिरे रहिथे या तो अतना मुंह ल जमीन में दबा देथे, तो वो पूरा रियल रहिथे कि ऐसी बस है एडिटिंग वगैरह? ना, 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 सब चीज़ एकदम रियल है। ये बता रहा हूँ आप दीदी कि मैं अभी वीडियो के चक्कर में अपन बाल ला आगी लगा दे रहे हूँ। इतनी बार तीन चार टाँका देवे लगे रहिस हे, पैर में लगे रहिस हे तीन चार टाँका, और ये छाती पूरा जल गई। तो वो सब चीज़ है, ओरिजिनल है और रियल है। तो बस हमन हा एक स्क्रॉल बस करथन ना संगवारी हो, वैसने नो है, जो भी चीज हवय भैया अपन सामने बतावत हवय आप अपन मुंह से कि हर चीज ला और रियल में ही करथे। ऐसे टाइप में तो शूटिंग के दौरान कुछ और थोड़ा सा ज्यादा दुर्घटना वगैरह और एकदम ज्यादा यादगार पल, मतलब कि भाभी खान में भी एक दिन अभी हमन ब्लॉगिंग में देखे हवन कि अपन पानी टंकी खाली करत रहे हो। हाँ, एक ठो वीडियो बनात रहे हैं इसलिए, तो ओकर लिए पानी टंकी ओला घुसरना रहिस हे। हाँ। तो पानी टंकी छलकत रहिस हे, तो ओला खाली करत रहे हैं। अच्छा। और एक बार शूटिंग के दौरान मतलब मैं लगभग बेहोशे हो गए रहे हूँ, मतलब पड़े रहिस ना, हाँ। तो खत्म। अच्छा। हाँ। तो देख, पानी हा तो एकदम कीमत से मिलथे, बहुत कम ही मिलथे, और वो पानी ला भी आप मन हा फेंकत हो, ओकर बाद फिर से ओला भरहू, इतना सबसे ज्यादा आप मन हा, मतलब कि वीडियो के बस है, एक वीडियो शूट करे बस में आप मन इतना मेहनत करत हो, इसे का बोलूं? हाँ, ओकर वजह है कि अगर हम मेहनत करबो, वही ह दिखथे और वही आदमी ला पसंद आथे। तो जैसे आप मन ला बताए हो कि मैं एक ठन इसलिए वीडियो बना रहे हूँ, जिनमा बाल ला आगी लगा रहे हूँ, तो वीडियो ह 40-50 मिलियन है, तो ये सबके आशीर्वाद मिल जाथे, तो अउ करे के जज्बा आ जाथे कि हाँ यार, हमन अतका कन मेहनत करथन, तो हमन ला ओतका कन आशीर्वाद मिल जाथे, तो ओकर सेती अउ एकदम ज्यादा, हाँ, मेहनत करथन। लेवन तो एक आध ठन डायलॉग सुनाते हो। ए, मोर तो लेना। डायलॉग तो नहीं है मोर, लेना सुना के है। मोर एक ठन बहुत पहली वायरल होइस हे, थोथना है मोर गंदा, गुटखा पानी वाला मैं बंदा, और तभो तनी पटेस तो कोई बात नहीं मोर जान, कबाड़ी के है धंधा, लोहा टीना वाले ही ऐसी के एक ठन बहुत पहली वायरल होइस हे। आप मन हा टीना टप्पर के फिल्म में आप मन हा काम करे हवो, अमलेश भैया के ऊपर मामा के रोल करे हवो, तो ओकर बारे में आप मन का बोलना चाहत हवो? भारी एकदम मतलब लड़की वड़की भयानक पटावे, भाभी के से छोड़ दे, घर के अपन कूट दी। अरे, ओकरे सेती तो इतना दुबराए हूँ मैं। हाँ। नहीं, वो हा घर में लिपाई पोताई करत रहिस हे, ओती बर के भाषा में कोनो नहीं का, अगर वो पिक्चर में आ गई तो। हाँ, हाँ। आही, लेकिन कभू बाद में, है ना, मौका मिलही त। और प्रणव झा सर के एकदम बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ, जिन्हा मोला सौभाग्य दिस हवय कि मैं ओकर पिक्चर में हल्का छोटे मोटे प्रयास करे हवय अपन थोड़ा सा दिखाए के, है ना। और बाकी तो पब्लिक बताही, सब संगवारी मन है, भैया मन है। त आलू गुंडा के ठन खा, तो सर ला काबर वइसने जाके चमका दे भैया, आलू गुंडा छोड़े लगे रहता। अरे वो बासी बासी कहत रहिस त मैं कहा, काबर बासी है? मतलब दूसर के गोठियात रहिस कि किथे का, तो मैं टेंशन ही आ जाता, मैं कहाँ गोठियात, मैं तो अपन काम ही करत रही। एकर सेती वो बोला हल्का में लेत रहिस का, चमका देता। आलू गुंडा मतलब कि आलू गुंडा बेचने वाला के मैं मामा हूँ, ऐसे टाइप से जाके आप मन बोले। हाँ, चमका देता हूँ इसलिए। तो लेवन तो एक आध ठन मूवी के डायलॉग ले बताते। हाँ, एक ठन मतलब ट्रेलर में आप मन देखे हो, ते हमन ला इसने समझ रखे इसका सिक्स पैक दिखाऊं क्या इसे? तो अभी हमें दिखाऊं तो डरावना जी के नहीं दिखाता हूँ। हाँ। ठीक है, तो एक आध और डायलॉग। अउ तो डायलॉग याद नहीं है, सुरता नहीं आते दीदी। सुरता ही तो होता। तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन अपन कीमती वक्त दे हवो ओकर लिए। आप मन के एकदम धन्यवाद है कि आप मन ह हमला ये लायक समझो कि आप मन के अपन चैनल में से बातचीत करे बर आए हो। बहुत बहुत धन्यवाद आपके और सब संगवारी मन से भी एकदम ऊपर मन के धन्यवाद कि अपन कीमती समय निकाल के वीडियो देखी। बहुत बहुत धन्यवाद। तो आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, लाइक कमेंट कर दो। अगर मोर चैनल में अगर नया हो तो सब्सक्राइब कर लू संगवारी हो। जय जोहार संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।